गोंडा लागेला ई त सभे जानेला। सुन के गोंडा जिला नाम सबके फाटिया लागेला। जी आगे लागेला जी पाछे लागेला। अरे यहाँ वैसे यूपी 43 लागेला। पहले गोली बाद में बोली केहू आज तक छुआ नहीं। गोंडा जिला को हिला सके कोई ऐसा पैदा हुआ नहीं। ऐसा कोई जिला नहीं जो गोंडा वालों से हिला नहीं। माथे गमछा बांधेला जैसे बाघ चलेला। जिला गोंडा के लौंडा बन गेला गेला। नहीं पुलिस थाना हो नहीं कोर्ट जाना हो। जिला गोंडा